करे बाबा का जेको घुरंदो मंगल ॾींहुं बाबा जा दरवाज़ा खुलियल हूंदा आहिनि। पूरे भाव सां पूरे श्रद्धा सां गोदरी वारे घनश्याम खे अच्छी दाढ़ीअ वारो अच्छे चोले वारो डिघे चोले वारो बाबा जी महिमान है। उन्हनि खे पंहिंजे अखियुनि में विहारे करे पंहिंजे दिलि में विहारे करे बाबा खां जेको घुरंदा वो ज़रूर पाण खे मिलण वारो आहे। सभई मिली करे पलव पायूं। बेली पलव जी पाईंदा, बेली पलव जी पाईंदा, वो तुंहिंजा खावंद खाली न करे। जस्त तुंहिंजा सब्र भरिया लाल भरिया हियां हीन अया सायो वापारी हरि नाम जाम। अचन जो आश करे लाल तो वट घोट घना लागी दादर देह में गातो में मर्द बना हाणे जोशी जुग लगना कायम आकल जुग में लाल कायम तुझा कमा उतारी हर बाह तू लाल जाहो लाही गमा हाणे रख जै लाज शर्म तकी असान गुजार जाए। लालण लालण मां कया बिन लालण कहरी कुंड मां बारिया लकड़ियों बिज लालन वारे मुंड हाणे मुंह में गहरी मुंड लिखी वेठी नाट में झूलण तुंहिंजे दर ते मत आयस साण फकीर जोत जागती मूं ॾिठी मिट मन खे अचे फकीर हाणे पुॼाईंदो ज़िंद पीर आशाओं आशा न जो झूलण तुंहिंजे दर ते आहे छुहारन जो बाग वेठो आहीं त सॾे जे सुञो आहीं त जाग हाणे ॾे संगत खे लाग जे सारी तुंहिंजे दर जा। हे बेटा अमरनाथ साईं ओ बेटा जलगांव वारा साईं तू त बेड़ा बने लाई छो त अजब तू अजाब तू अजब तेरी वॾियाई लख आवन लख जावन लख खड़े हैं सवाली निर्धन को धन दे दातार पुत्रा को पुत्र दे दातार ख्वाना मनाए मंगलन जा मोड़ वधाए पढ़न जा पींगड़ा लोड जिनके ॾिना अथई तिनके बख्श जिनके न ॾिना अथई तिनके ॾे सिकलाई छो त तूं लालो लाल रतो मथे मिरंग में रोड़े करे केतिरा तुद नालाइक निहाल हाणे जाॾे करे ख़याल सेगी रंगी पंहिंजे रंग में। हा हिन माता जो पलव जल्दी उन्हनि खे जॻह मिले बाबा उन्हनि खे जल्दी छत्र मिले मथां विझे जॻह मिले जंहिंजे मन में जेका आश आहे बाबा सभिनी खे कुझ में कढे। जेके बि हिते टाइम कढी करे आया आहिनि बाबा जे दर ते अची मौज वरिती आहे मौज कई आहे सभिनी खे बाबा कुझ में कढे सभिनी जे मन जूं मुरादियूं पाण अची पूरियूं करे सभिनी जा दुख दूर करे सेहत सुठी सभिनी खे हलंदी हलाए सभिनी खे बाबा घर में कमकार में धंधे पाणी में बरकत ॿारनि खे नौकरियूं घर में सुख शांति कुआरनि खे मङाए मंगलनि खे परणाए पढ़णनि जा ईगड़ा लोॾे जिन जा लोॼा अथई तिनखे बख़्शे जिन जा न लोॼा अथई उन्हनि जा जल्दी लोॾे त हिते अची करे ॿारनि खे लोलियूं पाराइनि। बोलो बाबा हरदास राम साहिब की
ओ तिवारी घनश्याम की जिनके घर